भाई के ऊपर खरोच भी आ गई ना, हाथ और गोड़ तोड़ के पिछवाड़ा में घुसेड़ दे। ड्रैग 2 में और ड्रैग 2 के ट्रेलर देखला से हमरा ई लागता कि पावर स्टार के ना होखला के कारण डायरेक्टर और प्रोड्यूसर खड़े बिछला गई, ठिमला गई, लुटिया गई। जितना भी भोजपुरी के देखे वाला लोग बा सब कोई के सांझे बिहाने चैनल पे स्वागत बा। आज हम जो ना फिल्म के ट्रेलर के रिव्यू करे खातिर आए ई ट्रेलर के नाम, ई फिल्म के नाम दरार 2। ऐसे तो दरार 2 दरार 1 के दरार फिल्म के सीक्वल। दरार फिल्म उहे जो में पावर स्टार पवन सिंह मोनालिसा से कहत रहन कि आटा साने गइलू, गिल कई दिहलू, पानी भरे गइलू, खड़े बिछलैलू। लेकिन दरार 2 में और दरार 2 के ट्रेलर देखला से हमरा ई लागता कि पावर स्टार के ना होखला के कारण डायरेक्टर और प्रोड्यूसर खड़े बिछला गई, ठिमला गई, लुटिया गई। दरार 2 के ट्रेलर देखला से हमरा इहो लागल कि जैसे बिना हल्दी के दाल और बिना चीनी के शरबत, और सही दरार 2 बिना पावर स्टार के दरार 2 फीका बा। और जैसे दरार 2 में ट्रेलर देखला से जो एक्टर बना रितेश पांडे, राकेश मिश्रा, परवेश लाल यादव, काजल रघवानी के एक्टिंग थोड़ा सा सराहे लायक बा। लेकिन बाकी जो कलाकार बना वो लागता कि एक्टिंग सीखत अभी रेंगत, अभी ठेहुना पर चलत। अभी रितेश पांडे ये एक्टिंग देखिए जैसा लागत कि थप्पड़ मार के कलाकारी करावल जाता। राकेश मिश्रा के एक्शन देख के लागता कि कूदल टाली पर कूदल और बिनाई टाली पर कूदल और बिलाई छानल के ये एक्शन समझ ले रहे। लेकिन का कर प्रोड्यूसर और डायरेक्टर तनी पैसा और फिल्म बनावे के नाम पर चोली ढोड़ी घाघरा लहंगा के रूप में एगो फिल्म परोस दिल को। हमार बाबा एगो कहत रहन कि पैसा के भाई भाई सियार बड़ा हो रे टांग। और सही कि फिल्म बिना स्क्रिप्ट, बिना स्टोरी लाइन और बिना डायलॉग के बनाती है। ये फिल्म के देखला के बाद ना कोनो लोकेशन, ना कोनो डायलॉग, ना कोनो सीन और ना कोनो एक्सप्रेशन शूट करता। अगर ऐसा फिल्म बन, ऐसा ट्रेलर रिलीज हो तो भोजपुरी के और भोजपुरी फिल्म इंडस्ट्री को बेड़ा गर्क करे में कोई कसर ना छोड़ी। ट्रेलर रिलीज होखेला तो फिल्म के यूएसपी दिखावल जाला, ओमे कुछ ऐसा चीज दिखावल जाला जौना खातिर जनता इंतजार करे, उत्सुक हो, क्रेज ओकरा में बढ़े कि फिल्म कब आए। लेकिन ई ट्रेलर में गाना घुसेड़ दिल लागता कि फिल्म में सबसे बढ़िया इहे वो गाना, और वो गाना का बा रउआ सब ट्रेलर देखला पता चल। ये में जितना कलाकार एक्टिंग करता वो से वो लोग बढ़िया एक्टिंग अपना एल्बम में कर देते। राकेश मिश्रा होकर, चाहे रितेश पांडे होकर, चाहे परवेश लाल यादव, ये लोग अपना एल्बम में एक फिल्म से ज्यादा बढ़िया एक्टिंग कर देते। बस एगो संजय पांडे के कारण फिल्म थोड़ा सा जौना वो फ्रेम में आवता देखे लायक बा। अन्यथा फिल्म एक नंबर के बेकार और वाहियात बा। हम इस ट्रेलर के रिव्यू ऐसे कहनी है कि कम से कम प्रोड्यूसर और डायरेक्टर भी अगर पैसा बा और फिल्म बनावे के बा स्क्रिप्ट नहीं मिला तो कहीं जरूरतमंद के वो पैसा दे दे, वो एगो फिल्म और ओकरे के रिकॉर्ड करके अपलोड कर दी यूट्यूब पर, इससे ज्यादा बढ़िया व्यूज और जनता सराही। ऐसे घोड़ा मंगरू के लेके एक्शन के नाम पे घुलटिया और टाली पर से कुदवाई ऐसे हमने के इंडस्ट्री के भी हंसी बने के पास, ऐसे हमने के इंडस्ट्री के हंसी ले रउआ सब के एक चिंता है ही। खैर रउआ सब ट्रेलर देखी, रउआ सब के ट्रेलर कैसा लागला अपन विचार कमेंट बॉक्स में अवश्य बताएं।
कि का बिना पावर स्टार पवन सिंह के दरार 2 फिल्म सफल बा, या फिर जो दरार रहे ओकरा से बढ़िया बा। रउआ सब अपना विचार बताई बस। कहे से कि हमारा तो विचार से ई ट्रेलर रिलीज करे लायक ना रहे। जब अपना दिन छुपा के रखल हुए रहे तो एकरा के बक्सा में बंद करके आ गंगा जी में बहा देली बढ़िया। खैर आज के वीडियो में अपना ही, अगला वीडियो में फिर मुलाकात हुई। ऐसे ही ट्रेलर और भोजपुरी से जुड़ा हर खबर खातिर सांझे बिहाने चैनल को सब्सक्राइब कर लीजिए। अगर यूट्यूब पर देखा तो, अगर वीडियो के फेसबुक पर देखा नहीं जाता सांझे बिहाने चैनल के फॉलो कर लीजिए। तब तक खातिर हमरा के विदा दी जा। नमस्कार।